बेटा हे चए थो सॉल्व द सब्ट्रैक्शन माना माइनस करणु घटाइणु माना का तव्हां शइ वठी आहियो हुन पैसा न तव्हां वटि पैसा छा थी वेंदा घटिजी वेंदा छा थी वेंदा पैसा घटिजी वेंदा तव्हां 10 रुपयनि खणी वियो हितां घरऊं 5 रुपयनि शइ वरिती 5 रुपया तव्हांखे मोटाए ॾींदो न तव्हां माण्हू 10 रुपयनि मां 5 रुपया तव्हां हुन दुकानदार खे ॾेई आहियो बाक़ी तव्हां वटि घणा बचंदा 5 रुपया ठीकु आहे 5 रुपीस बचंदा ईअं ई सब्ट्रैक्शन माना माइनस हीअ माइनस जी निशानी आहे माइनस जी निशानी छा हूंदी आहे सिधी लीक नंढड़ी ठीकु आहे हाणे सुवालु आहे पहिरियों तव्हां चए थो 3 - 2 सुवालु नंबर पहिरियों छा आहे 3 - 2 ठीकु आहे 3 - 2 माना तव्हां 3 रुपया आहिनि 3 रुपयनि मां तव्हां 2 रुपया ॾिना फ़क़ीर खे घणा ॾिना फ़क़ीर खे 2 रुपया तव्हां हाणे घणा बचंदा हे तव्हां ट्रेन 1 2 3 लाइनियूं ठीकु आहे ऐं ट्रेन मां हे रुपयो बि तव्हां फ़क़ीर खे ॾिनो हे रुपयो बि तव्हां छा कयो फ़क़ीर खे ॾिनो हाणे घणा बचा तव्हां वटि 1 हाणे तव्हां छा जवाबु आयो 1 जवाबु आयो आंसर या जवाबु जीअं जवाब वाह बेपे जो बि जवाबु ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां सुवालु नंबर ॿियो आहे तव्हांजे बुक में 4 - 2 छा आहे 4 - 2 माना तव्हां वटि घणा आहिनि 4 रुपया आहिनि घणा आहिनि 4 रुपीस तव्हां वटि आहिनि जंहिंमां तव्हां 2 रुपयनि छा वरिती आहे शइ वरिती आहे तव्हां दुकान ते 4 रुपया खणी वियो घरऊं तव्हां 2 रुपयनि जी शइ वरिती मिसाल तो हे रुपयो घणा थी विया 1 2 3 4 1 2 3 4 चवे थो 4 रुपया तव्हां वटि आहिनि हाणे छा थो चवे 2 रुपयनि तव्हां छा कई आहे शइ वरिती आहे हीअ रुपये जी बि शइ वरिती थिए हीअ बि शइ वरिती थिए हाणे हे घणा बचा इहे असां वटि 1 हे 2 घणा बचा 2 रुपया असां वटि बचा माना चइनि मां 2 रुपया विया त घणा बचंदा 2 रुपया तव्हांजो आंसर ANS या जवाबु जींद वर्ज वावल वाह बेपेशो बि जवाबु ठीकु आहे ईअं ई सुवालु नंबर 3 तव्हांजे बुक में छा आहे 5 - 3 5 - 3 माना तव्हां वटि घणा विया 5 रुपया विया घणा विया बेटा 5 रुपया तव्हां घरऊं खणी वियो हाणे तव्हां छा कयो आहे 3 रुपयनि जी तव्हां छा वरितियूं आहिनि टॉफ़ियूं वरितियूं आहिनि छा कयूं आहिनि 5 मां 3 रुपया विया घणा बचा हा 5 मां 1 2 3 4 5 रुपया सही आहे जंहिंमां 1 2 3 रुपया तव्हां शइ वरिती हाणे भाई घणा बचा असां वटि 1 2 घणा बचा असां वटि 2 हाणे छा लिखंदासीं 2 हाणे असां चेक कीअं कंदासीं 3 ऐं +2 3 रुपया ऐं 2 रुपया घणा थींदा आहिनि 3 1 2 3 ऐं हे 2 1 2 घणा थिया 1 2 3 4 5 घणा थी विया 5 अची विया जवाबु चेकिंग बि थी वई असांजी माना असां हिन ॿिन्ही खे पाण मिलाईंदासीं मथियों जवाबु ईंदो त माना असां सुवालु सही कयो आहियूं हाणे 2 रुपया ऐं 2 रुपया हे रुपयो घणा थी विया 2 रुपया वरी हे रुपयो घणा थी विया 4 रुपया 1 2 3 4 घणा थी विया 4 उहे अची वियो इहो माना असां चेकिंग था कयूं पिया ठीकु आहे हाणे सुवालु नंबर 4 आहे छा थो चवे तव्हां वटि 4 रुपया आहिनि 3 रुपयनि जी तव्हां छा कई शइ वरिती आहे 4 रुपया आहिनि सुवालु नंबर हे 3 सुवालु नंबर 4 छा आहिनि तव्हां वटि 4 रुपया पिया आहिनि घणा आहिनि 4 रुपीस आहिनि जंहिंमें तव्हां छा था कयो 3 रुपीस भेण खे था ॾियो 3 रुपीस तव्हां छा कयो पर्ख खे ॾिना निहाल वटि 4 रुपीस आहिनि 3 रुपीस छा कया अथई पर्ख खे ॾिना अथई घणा ॾिना अथई पर्ख खे 3 रुपीस ॾिना बाक़ी निहाल वटि घणा बचंदा हे ॾिसो 1 2 3 4 घणा थी विया 4 हाणे 4 में घणा थी निहाल पर्ख खे ॾे 1 2 3 घणा ॾिने पर्ख खे 3 ॾिने हाणे हेॾे घणा बचा 1 बचो माना 1 1 बचो हाणे निहाल वटि घणा बचा 1 आंसर आहे तव्हांजो ANS या जींद वर्ज वावल वाह बेपे जो बि जवाबु ठीकु आहे बेटा हाणे माना तव्हांखे जेके बि पैसा मिलंदा तव्हां छा कंदो सब्ट्रैक्ट कंदो माना माइनस कंदो छा कंदो माइनस कंदो ठीकु आहे हाणे मिसाल तौरु तव्हांखे थो मां ॾियां 8 रुपीस तव्हांखे ॾियां थो चवां थो तव्हां पंहिंजी भेण खे 4 रुपीस ॾियो घणा ॾियो 4 भेण खे ॾियो बाक़ी तव्हां वटि घणा बचंदा छा कंदो तव्हां लाइनियूं कढंदो 8 1 2 3 4 5 6 7 8 ठीकु आहे 8 कढी हाणे 4 था ॾियूं असां छा कंहिंखे पर्ख खे 1 2 3 4 हे पर्ख खे ॾिनासीं सही आहे हे थी विया पर्ख जा हाणे हे निहाल जा हे घणा आहिनि निहाल जा ॻणियूं घणा आहिनि 1 2 3 4 घणा आहिनि 4 ठीकु आहे माना 8 में 4 रुपया विया घणा बचा बाक़ी
4 रुपया बचा ठीकु आहे। हाणे मिसाल तौरु तव्हां वटि 5 रुपया आहिनि 5 रुपया आहिनि मां चवां थो 4 रुपया पर्ख खे ॾियो 5 मां 4 रुपया पर्ख खे ॾियो 5 मां 4 रुपया पर्ख खे ॾियो तव्हां घणा बचंदा 5 लाइनियूं कयो 1 2 3 4 5 5 ताईं कंदासीं 5 न त 5 लाइनियूं कंदासीं ठीकु आहे। हाणे 5 मां छा कंदासीं 4 कढंदासीं घणा कंदासीं 4 1 2 3 4 हाणे घणा बचा हिकु बचो घणा बचा हिकु बचो हिकु तव्हां छा आहे आंसर ANS माना जवाबु छा आयो 1 रुपयो ठीकु आहे बेटा। ईअं ई तव्हांखे मां चवां थो 6 रुपया तव्हांखे ॾियां थो 6 रुपया ॾियां थो जंहिंमां तव्हां 5 रुपया भेण खे ॾियो छा 6 मां 5 रुपया भेण खे ॾींदो तव्हां वटि घणा बचंदा तव्हां वटि 6 रुपया आहिनि 5 रुपया भेण खे ॾिना तव्हां वटि घणा बचा हिकु शाबाश। हाणे तव्हां वटि आहिनि 3 रुपया जंहिंमां 2 रुपया भेण खे ॾिना तव्हां वटि घणा बचंदा वरी बि हिकु बचंदो तव्हां वटि 2 रुपया आहिनि तव्हां 2 रुपया भेण खे ॾिना बाक़ी तव्हां वटि घणा बचंदा 0 शाबाश। तव्हां वटि 1 रुपयो आहे 1 रुपयो तव्हां पंहिंजी भेण खे ॾिनो तव्हां वटि घणा बचंदा 0 माना हीअ निशानी छाजी आहे माइनस जी आहे छाजी आहे माइनस जी आहे सब्ट्रैक्ट जी आहे सब्ट्रैक्शन जी आहे ठीकु आहे माना कढ माना ख़तमु करणु या ॾेई छॾणु ठीकु आहे। हाणे तव्हां वटि आहिनि 10 रुपया तव्हां वटि घणा आहिनि 10 रुपया 10 मां तव्हां छा था कयो 5 रुपया जी शइ वरिती 10 मां 5 जी शइ वरिती तव्हां दुकानदार घणा मोटाए ॾींदो 5 रुपया मोटाए ॾींदो शाबाश ठीकु आहे। हा हाणे जेकॾहिं तव्हां वटि आहिनि 6 रुपया हाणे 2 रुपया तव्हां दुकानदार खे 2 रुपए जी शइ वरिती घणी शइ वरिती 2 रुपए जी तव्हां घरों खणी वियो 6 रुपया ठीकु आहे तव्हां घरों खणी वियो 6 रुपया ठीकु आहे तव्हां घरों खणी वियो 6 रुपया 2 रुपए जी शइ वरिती तव्हां घणा दुकानदार मोटाए ॾींदो 4 रुपया शाबाश। हाणे तव्हां घरों खणी वियो 5 रुपया तव्हां वरिती आहे शइ 3 रुपए जी 3 रुपए जी शइ वरिती आहे दुकानदार घणा मोटाए ॾींदो 2 रुपया शाबाश। हाणे तव्हां घरों खणी आओ 8 रुपया हा 6 रुपए तव्हां शइ टॉफ़ियूं वरितियूं आहिनि 6 रुपए छा कयूं आहिनि टॉफ़ियूं वरितियूं आहिनि त हाणे तव्हां दुकानदार घणा मोटाए ॾींदो हा हाणे 6 जी शइ वरिती न हाणे अॻिते ॻणियूं 6 खां पोइ अॻिते ॻणियूं 7 8 हाणे घणा थी विया न 1 2 घणा मोटाए ॾींदो 2 रुपया। हाणे ॿियो तरीक़ो आहे ॿुधो तरीक़ो माना जेको तव्हां हेठि लिखियलु आहे न उन खां अॻिते लाइनियूं करियो 6 रुपया आहिनि न हीअ 7 हीअ 8 घणा थी विया 1 2 सम्झे वरी उबतो तरीक़ो आहे हे आहे उबतो तरीक़ो। हाणे मिसाल तौरु तव्हां 9 रुपया खणी वियो ठीकु आहे 9 रुपया खणी वियो तव्हां 8 रुपए जी शइ वरिती आहे ठीकु आहे 8 रुपए जी शइ वरिती तव्हां दुकानदार घणा मोटाए ॾींदो 8 खां पोइ अॻिते ॻणींदासीं हे 9 घणा थी वियो हिकु ई थी वियो असां वटि ठीकु आहे। हाणे तव्हां घरों 9 रुपया खणी वियो 5 रुपए जी शइ वरिती दुकानदार घणा मोटाए ॾींदो हा 5 खां अॻिते ॻणियो हा अॻिते ॻणियो 5 खां पोइ अॻिते 6 7 8 9 हे 9 न 9 ताईं हाणे घणा थी विया हिकु घणा थी विया हाणे दुकानदार घणा मोटाए ॾींदो असांखे 4 रुपया ठीकु आहे हे वरी उबतो तरीक़ो आहे हा। हाणे तव्हां घरों खणी आओ 8 रुपया ठीकु आहे 8 रुपया खणी आओ 5 रुपए तव्हां छा कयूं न शइ वरिती आहे हाणे दुकानदार घणा मोटाए ॾींदो असांखे हाणे 5 खां अॻिते काउंटिंग वांगुरु अथई 5 थी वियो 6 हे ॾिसो 6 7 8 घणा थी विया 3 ठीकु आहे 3 बचा घणा बचा 3 बचा ठीकु आहे। हाणे तव्हां घरों खणी आओ 7 रुपया 6 रुपए जी शइ वरिती आहे हाणे दुकानदार घणा मोटाए ॾींदो 1 रुपयो 6 खां पोइ 7 हिकु ई थी वियो ठीकु आहे। हाणे तव्हां घरों खणी आओ 6 रुपया दुकानदार खां तव्हां वरिती आहे शइ 4 रुपए जी हा 4 खां अॻिते ॻणियूं वांगुरु ते 4 खां अॻिते ॻणियूं 4 खां पोइ अॻिते ॻणियूं 5 6 घणा थी विया 5 6 घणा थी विया 2 घणा बचाए ॾींदो असांखे 2 रुपया बचाए ॾींदो ठीकु आहे। ईअं ई तव्हांखे कोई बि सुवालु मिले तव्हां आसानी सां पाण ई करे सघो था।